Presented by Unique Films. फोन कटलु तुआ फरिबे कहलु कि केहू गईल। फोन कटलु तुआ फरिबे कहलु कि केहू गईल। ही बतवलु ना घरवा में केहू दिल में समा गईल। फोन कटलु तुआ फरिबे कहलु कि केहू गईल। बॉम्बे डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छपरा। फोनमा के कोई नहीं ताहर कबले इंतजार हो, कोई नहीं इंतजार हो, कोई नहीं इंतजार हो। मैसेज न कोइलू तू तो एक बार हो, कहियो एक बार हो, कहियो एक बार हो। ई दीवाना बाछुरा गईल। फोन कटलु तुआ फरिबे कहलु कि केहू गईल। कि बतवलु ना घरवा में केहू दिल में समा गईल। Presented by Unique Films. हाँ हाँ बीजी बतावे नंबर सुबह जाऊंगी शाम के, सुबह जाऊंगी शाम के, सुबह जाऊंगी शाम के। तुरंत दिल दीपक परिकाश राज के, परिकाश राज के, परिकाश राज के। लागे दोसर भेटा गई। फोन कटलु तुआ फरिबे कहलु कि केहू गईल। ही बतवलु ना घरवा में कि दिल में समा गईल। बॉम्बे डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छपरा।